हिकु बाड़ो बि उड़ीअ विघे फौत थी वियो आहे। ठुल्सी बलोच कॉलोनी में उड़ीअ विघे 4 वरियुनि जो ॿार मोहम्मद अली फौत थी वियो। सुल्तानकोट ऐं भरपासे में बि वधीक 2 ॿाड़ा उड़ीअ में मुबतला थी विया आहिनि। मरीज़नि जो अघु वधी 32 थी वियो आहे। इलाइक़े में 2 महीननि अंदरि केतिरा ई ॿार उड़ीअ विघे मुबतला थी चुका आहिनि। रियासत में वधीक 2 ॿाड़ा उड़ीअ में वठिजी विया। DC नौशर फिरोज़ 2 महीननि अंदरि 10 खां वधीक ॿाड़ा फौत बि थी चुका आहिनि। ठुल में बलोच कॉलोनी वासी 1 ॿाड़ो फौत थी चुको आहे। ख़बर अवां सां शेयर कयूं पिया। ठुल ऐं भरपासे में वबा विघे महीने अंदरि 10 ॿार फौत ऐं सभई ॿार बीमारीअ में मुबतला थियण बावजूदि सिहत खाते को बि क़दम नाहे खयो। केतिरा ई मासूम ॿार उड़ीअ में मुबतला थी विया आहिनि। मासूम ॿारनि जूं ज़िंदगियूं दाव ते लॻल आहिनि। सुल्तानकोट ऐं भरपासे में वधीक 2 ॿाड़ा उड़ीअ में हयाती विञाए वेठा। रियासती में वधीक 2 ॿाड़ा उड़ीअ में वठिजी विया। DC नौशर फिरोज़ इलाइक़े में वबा खां ठुल में बलोच कॉलोनी जो रहवासी 4 वरियुनि जो ॿार मोहम्मद अली सबायो फौत थी वियो आहे। तफ़सील मालूम कंदासीं। टेलीफोन लाइन ते मौजूद आहे KTN न्यूज़ रिपोर्टर स्टार चांडियो। जी स्टार। जी सभा सुल्तानकोट ऐं भरपासे में उरड़ी जी जेका वबा आहे उहा ख़तरनाक शिकिल अख्तियार करे आहे। सुल्तानपुर भरसाकोट गढ़ी चंदवासी उरड़ी जा वधीक 2 नवां केस ज़ाहिर थिया आहिनि ऐं उन में अंग वधी 32 थी वियो आहे। सुल्तानकोट भरसां जेको ॻोठ आहे ॻोठ चंदगढ़ी उन में उरड़ी जा 2 नवां केस हाणे ज़ाहिर थिया आहिनि। उन्हनि में 4 सालनि जी ॿारड़ी आहे महमूद ऐं 5 सालनि जी इरादी आहिनि। आवां खे उहो ॿुधाईंदो हलां त अमान शरीफ़ सुल्तानकोट मियां साहब जागण चोॾियो सदायो जागण जानवा ऐं चंदगढ़ी समेत मुख़्तलिफ़ इलाइक़नि में हिते ॿारनि जो जेको अंग ॾींहों ॾींहुं वधंदो थो वञे ऐं उन में सिहत खातो मुकमल निंड सुतल आहे। ऐं हिते जेके हिन भरपासे सुल्तानकोट जे इलाइक़े में जेको उरड़ी जी वबा में जेको ॿारनि जो फौतियुनि जो अंग हुयो उहो 11 ते पहुची वियो आहे। जी अच्छा स्टार, इहो ॿुधाइजो त केतिरा ई ॿार रोज़ हिन बीमारी में मुबतला थी रहिया आहिनि। जॾहिं त सिहत खाते पारां टीमूं बि जोड़ी वयूं आहिनि त ॿारनि खे टुका लॻाया वञनि। छो पोइ इन बारे में को क़दम नाहे खयो वियो या टुका ॿारनि खे हिन वक़्त ताईं छो न लॻी सघिया आहिनि? मां इहो ॿुधाईंदो हलां त शिकारपुर ज़िले जो DC ऐं सिहत खाते जेको अमलो आहे बिल्कुलु उहो बेवस लाचार आहे। ऐं हिन इलाइक़नि में जेके ही बहिराड़ी जा इलाइक़ा आहिनि हिते कंहिं बि ॿार खे हिन महिल ताईं को टुका न आहिनि लॻा। ऐं इन टुका न लॻण सबबु जेको आहे उरड़ी जे जेका वबा आहे उहा ख़तरनाक अख्तियार करे वरिती आहे। हिते जेके मासूम ॿार आहिनि उन उहे हिननि जी फौतियुनि जो बि अंग वधी वियो आहे। ऐं जेके नवां केस आहिनि उहे बि ॾींहों ॾींहुं ज़ाहिर थियनि था। उरड़ी जे केस ते को बि ज़ाब्तो हिन महिल ताईं DC चार हेल्थ खाते जे वज़ीर आहिनि उन्हनि मां कंहिं बि या चूंडियल नुमाइंदनि हिते जेके वोट वठण त ईंदा आहिनि हिन इलाइक़े में, पर हिन महिल ताईं हिन जेके ॿार 11 फौतियूं ऐं हिननि ॿारनि जे वारसनि वटि न को चूंडियल नुमाइंदो न DC शिकारपुर न कोई अहिड़ो जेके मक़ामी इलाइक़े जा वासी आहिनि जेके वोट वठण त ईंदा आहिनि पर हिन मददगार आहिनि वारस आहिनि ऐं हिन फौजियुनि जे वारसनि में करामतल आहे। ऐं हिते ॾींहों ॾींहुं जेके उरड़ी जा जेके वबा उहो ख़तरनाक शिकिल अख्तियार कया ऐं हिते जेको आहे ॾींहों ॾींहुं केस ज़्यादा ज़ाहिर थींदा वञनि ऐं हिन ताईं सिहत खाते जी का बि टीम न पहुती आहे ऐं हिन ते को कंट्रोल हिननि करे सघियो आहे। जी सभा स्टार चांडियो अपडेट करण लाइ तव्हांजी नाज़रीन खे ॿुधाई पिया केतिरनि ई इलाइक़नि में उरड़ीअ जी वबा फैलिजी वई आहे। मासूम ॿारनि जूं ज़िंदगियूं दाव ते लॻल आहिनि। जॾहिं त सिहत खाते पारां टीमूं जोड़ी वयूं आहिनि उहे टीमूं बि हिन वक़्त ताईं इलाइक़नि में ॿारनि खे टुका लॻाइण लाइ नाहिनि पहुची सघियूं। ठुल में बलोच कॉलोनी जो रहवासी उरड़ीअ विघे 4 वरियुनि जो ॿार मोहम्मद अली सवायो फौत थी वियो आहे। सुल्तानकोट ऐं भरपासे में बि वधीक 2 ॿाड़ा उरड़ीअ में मुबतला थी विया आहिनि। DC इलाइक़े में वबा खां बचाव जा टुका लॻाइण जी मुहिम त शुरू कराए छॾी आहे पर हिन वक़्त ताईं ॿारनि खे टुका न लॻी सघिया आहिनि। ठुल ऐं भरपासे में वबा विघे महीने अंदरि 10 ॿार फौत ऐं सभई ॿार बीमारी में मुबतला थी विया आहिनि। जॾहिं त हिन वक़्त ताईं सिहत ते पारां को बि तहरुक नाहे वरितो वियो। नाज़रीन ख़बरुनि ऐं अपडेट्स जो सिलसिलो जारी रहंदो। हिते बस शॉर्ट ब्रेक ऐं ब्रेक खां पोइ वरी हाज़िर थियूं था हेडलाइन ॾिसंदा रहो KTN न्यूज़।